मसीह यीशु कर अचरज नाम में रौरे मन के स्वागत, धन्यवाद और जोहार करत ही। तो जीव जान मन कैसन आहे? सब कुछ बेसे बेस आहे नहीं? परमेश्वर कर महिमा हो। रौरे कर प्रार्थना और परमेश्वर कर दया से हमरे मन भी ठीक है ठाक ही। और कार्यक्रम में आगे बढ़े से पहले आऊ हमरे मन अपन अपन आँख के बंद करब और प्रार्थना करब। हे अब्बा परमेश्वर, रौरे के बहुत बहुत धन्यवाद देवत ही आज कर सुंदर समय लागिन और आज कर कार्यक्रम लागिन और ये सब श्रोता मन लागिन। प्रभु, रौर वचन के बुझे कर समझे के लागिन रौरे सहायता करू। सब किस्म कर बंधन और रुकावट सब यीशु मसीह का नाम से दूर हो जाओ। श्रोता मन कर जिंदगी में कोनो किस्म कर तकलीफ है, एखने रौरे चंगाई कर हाथ बढ़ाए के और आशीष करू और वचन के बुझे समझे के लागिन रौरे सहायता करू। धन्यवाद कर बिनती ई प्रार्थना यीशु मसीह का नाम से मांगत ही, सुन के स्वर्गराज्य में रौरे ग्रहण करू, आमीन। श्रोता भाई बहन मन, रौरे मन के फिर से आज कर कार्यक्रम में स्वागत करत ही और बहुत बहुत धन्यवाद भी देवत ही। रौरे अपन कीमती समय के लगाए के आज कर कार्यक्रम में शामिल होली। प्रभु का नाम कर महिमा होक। ये दुनिया कर सबसे बढ़िया चीज है परमेश्वर कर वचन और इके अगर औरे अपन काम धंधा छोड़ के सुनत ही तो एकर प्रतिफल बहुत बड़ा है और आशीष से भर जाब। कोई किस्म कर चिंता है, प्रभु दूर करी। प्रभु लागिन और समय देवत ही, प्रभु और काम जरूर करी। आज हमरे मन दूसरा शामिल और ओकर पहला अध्याय पहला पद से लेके 17 पद तक देखब। ई ठिना दाऊद कर बारे में लिखल है, जेके हमरे मन पिछला कार्यक्रम में भी तनी चर्चा कर ली कि दाऊद बहुत बड़का पाप में गिर गेलक, हत्या भी करवाए दिलक और मानव जाति कर नज़र में अपने आप के निर्दोष भी साबित कर देवत रहे। दूसरा शामिल 11 अध्याय पहला पद से लेके 17 पद तक जरूर और मन पढ़ू। दाऊद कर पाप हिया हमरे मन के मिलेला। वो दुई किस्म कर पाप करलक। पहला, हिती हुरिया कर पत्नी के साथ व्यभिचार और दूसरा, हिती हुरिया के उ तो हत्या भी करवाए दिलक। दाऊद सोचलक, मोके कोई नहीं जानत है, कोई नहीं देखत है। हिती हुरिया के पत्नी बेतसेबा जब दाऊद कर द्वारा गर्भवती हो गलक, तब ओकर पति के लड़ाई से वापस बुलवाए लेलक और कहलक, तो घर जा, अपन पत्नी से रह। मुदा हिती हुरिया अपन घर नहीं गेलक तो उके बड़ा साजिश कर साथ लड़ाई में ही हत्या करवाए दिलक। गोटेक चिट्ठी लिखलक और ओकरे हाथे लड़ाई में जे अगुवाई करत रहे सरदार, उके उ चिट्ठी देलक और उ सरदार भी दाऊद कर अनुसार ओके लड़ाई कर एकदम आगे में राखलक और आगे में राख के ये सब पीछे घुर गए, तब दुश्मन ओके मार दिले। तो आदमी मैंने सोचत हैं कि ये तो लड़ाई में मोर होवी, लड़ाई में तो सब मोर है ना, लेकिन साजिश करके मरवाए है। अचके ई मैंने पीछे हट गए। लड़ाई कर सरदार ऐसन करवालक, लेकिन इकर पीछे दाऊद कर हाथ रहे। दाऊद चिट्ठी लिख के भेज रहे, काहे कि दाऊद अपन पाप के छिपाए खोजत रहे। और तो और जब हिती होरिया मर गलक तो अपने आप के एक धर्मी व्यक्ति, समाज कर कल्याण करे वाला आदमी काहे के चलते अकर पत्नी के भी घर लानलक और ई कहते, विधवा के शरण स्थान देवत हो मैं, समाज कर काम करत हो मैं। प्यारो, आज बहुत आदमी मने यहे लखे काम करत हैं, सोचत हैं कोई हमरे के नहीं देखत है, कोई नहीं जानत है, मैं एकदम परफेक्ट हूँ और हम कामयाब हो गेली, हमर साजिश के कोई नहीं देखत है। लेकिन बाइबिल बताएला परमेश्वर सब कुछ जानेला, परमेश्वर ठिना कोई छिप नहीं सकाए ना। राउर मन कर बात के वो देखत है। श्रोता भाई बहन मन, मनवा जाइत तो इस दुनिया में बाहरी रूप के देखेला, लेकिन परमेश्वर। मन कर बात के देखेला, दिल कर बात के देखेला। देखो, परमेश्वर एक आदमी जेकर नाम रहे नातान, उके सब कुछ बताए दिलक दाऊद राजा कर बारे में। तब नातान जाय के दाऊद के कहलक। तब बाइबिल बताएला कि दाऊद ई बात के मान लेलक, क्षमा मांगे लगलक और परमेश्वर ओके क्षमा जरूर करलक। लेकिन हमरे मन ओकर व्यक्तिगत जीवन के देखेला तो बहुत कष्ट रहे ओकर जिंदगी में, बहुत तकलीफ, बेर बेर ओकर पाप ओके सतात रहे। ई बात भजन संहिता 38 अध्याय में हमरे देखिला। ओकर हेडिंग लिखल है यादगार कर भजन। बार बार याद करत रहे और वो कहत रहे, मोय सबसे बेकार हूँ, मोर हड्डी टूट गेलक, मोर कमर झुक गेलक, मोर शरीर में कोनो ठीना बेस नखे, मोर मांस गैल गैल के गिरत है। श्रोतामन, बीतल बात मनवा के बहुत सताएला। साथ साथ ई पाप ई दुनिया में मनवा जाइत के रहे के नहीं देवेला, चैन लूट लेवेला, नींद लूट लेवेला, भूख और प्यास सब चीज बर्बाद हो जाएला। भाई बहन मन, कोई नहीं देखत है ऐसा रौरे सोचत हो, लेकिन बाइबिल बताएला परमेश्वर सब कुछ देखे ना, सब कुछ जाने ना, ओकर आँख से कोई छिप नहीं सके ना। सेकर खातिर जब रौरे पाप में गिर गेली तो तुरंत ओकर से माफ़ी मांगू, ओकर लहू रौरे के धोए के शुद्ध कर देवे। लिखल है बाइबिल में कि यीशु मसीह कर लहू हमरे कर पाप के क्षमा करे के में और उद्धार करे के में बिल्कुल विश्वास योग्य है और ओकर में शक्ति है। इसलिए तो परमेश्वर कर वचन में ऐसा लिखल है कि तोर पाप चाहे लाल रंग कर काहे न हो या तो अग्रवानी रंग कर क्या ना हो, मोय के धोए के शुद्ध कर देबू, साफ कर देबू। तो आई जी रौरे मन परमेश्वर कर उपस्थिति में आही, परमेश्वर कर चरण में आय के अपन पाप के मानू और ऐसा ना सोचू मोके कोई नहीं जानत है, कोई नहीं देखत है। मुदा सब कुछ जनोइया, सब कुछ देखोइया हमरे मन कर बीच में है। से लागिन रौरे पाप के मान के ओकर वचन के अनुसार चले के लागिन अपने आप के तैयार करूँ। यह शुभकामना कर साथ राउर भाई विदा होत है। सभी मन के जोहार। से राजा महिमा भारी, जागियो उठो नार नारी दिया बारी। महिमा से राजा महिमा भारी, जागियो उठो नार नारी दिया बारी। सब संग मालक खेले रहा सब मिले जुले, सब संग मालक खेले रहा सब मिले जुले। आनंद खुशी होवी ओ मंगलवारी, जागी उठो नरा नारी दिया बारी। आवे मसी राजा महिमा भारी, जागी उठो नरा नारी दिया बारी। जगी उठो नरा नारी नमस्ते। आवे मसीह राजा महिमा बारी, जागी उठो नरा नारी दिया बारी। आवे मसीह राजा।